स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो चलिए शुरू कर जाओ भोजपुरी के ताज़ा खबर बिल्कुल फटाफट अंदाज में। वीडियो शुरू करे से पहले आप लोग के बता दी कि अगर वीडियो अच्छा लगी तो लाइक करें, शेयर करें और चैनल पर नया बानी तो रोज ऐसा खबर देखे खातिर चैनल के भी सब्सक्राइब कर लें। पहिलका खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के ओर से, जिनकर गाना जान हो जरूरे यह फुल ऑडियो सॉन्ग माँ अम्मा फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना कि आप सभी चाही तो जाके देख सकतानी। दूसरा खबर निकल के आ रहा बा अंकुश राजा के ओर से, जिनकर गाना चूटा नियन सटा तारा फुल वीडियो सॉन्ग आदिशक्ति फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना कि आप सभी चाही तो जाके देख सकतानी। तीसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर गाना चुम्मा दे द सैनिटाइजर लगा के फुल ऑडियो सॉन्ग वे म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कल गए रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहा बा और ये गाना के अब तक 1 मिलियन यानी 10 लाख से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाही तो जाके देख सकतानी। चौथा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट खाटी गायक अभिनेता समर सिंह व अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर गाना करेजा बरेजा में से कूद जइया फुल ऑडियो सॉन्ग काल सुबह 5:30 बजे वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल जाई, जौना के आप लोग जाके देख सकें। पांचवा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी अभिनेता राकेश मिश्रा के ओर से, जिनकर गाना ये गौरा हो कुछ बोला ना फुल वीडियो सॉन्ग वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना कि आप सभी चाही तो जाके देख सकतानी। छठा खबर निकल के आ रहा बा अंकुश राजा के ओर से, जिनकर गाना धरैलू तू रहरिया में फुल वीडियो सॉन्ग आदिशक्ति फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कल गए है, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहा बा और ये गाना के अब तक 3 मिलियन यानी 30 लाख से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाही तो जाके देख सकतानी। सातवां खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह और प्रियंका सिंह के ओर से, जिनकर गाना कोई बात नहीं वो बेवफा है फुल वीडियो सॉन्ग ग्लोबल म्यूजिक जंक्शन भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कल गए रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहा बने और ये गाना के अब तक 10 मिलियन यानी 1 करोड़ से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाही तो जाके देख सकतानी। आठवां और आज के आखिरी खबर निकल के आ रहा बा अंकुश राजा के ओर से, जिनकर गाना राजा तोहरे जरूरत बा फुल वीडियो सॉन्ग वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कल गए है, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहा बा और ये गाना के अब तक 1.3 मिलियन यानी 13 लाख से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाही तो जाके देख सकतानी। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल हो। वीडियो के देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो अच्छा लगल तो लाइक करी, शेयर करी, कमेंट करी और रोज ऐसा खबर देखे खातिर हमनी के चैनल के भी सब्सक्राइब कर ली। हम आप सभी खातिर रोज ऐसा खबर लेके आवत रहे।